एगो फोन पे के साथ गीत आयल राजा रंगबाज और गीत के फरमाइश कैले हमारे चाचा जी काहे के जितने हमारे बड़े भाई लोग हैं सब राजा रंगबाज हमारे बिट्टू भी आए यहाँ पे भैया को बार बार प्रणाम कहो कितना मिलाना वाला धड़के छछिया आ उतरल न यो बोले नाक के नथिया कि 4 दिन भइले आ होई गवन को डइले आयो भिले सुहाग रतिया मनल नइखे कि 4 दिन भइले आ होई गवन को डइले आयो भिले सुहाग रतिया मनल नइखे कि तहरा राजा राजा बा उतरल नयो बोले नाक के नथिया वाला धर के छतिया उतरल नयो बोले नाक के नथिया। और ये मिस्टर की तरफ से बहुत सारा प्यार शमा 4 दिन भइले कब तक करले अभिल सुहाग रतिया मनल नइखे तहरा राजा राजा लेकिन बिट्टू भैया का एगो लाइन कहता कि बिनी सिकड़ी अमीरो लगेला आ बिना चश्मा के हीरो लगेला। अच्छा चश्मा लगा दे भैया के फरमाइश पर चश्मा लगा के हैंडसम लगता कि चश्मा लगा के हैंडसम लगता रा हाय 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 साउथ वाला हीरो से कम लगता रा अच्छा चश्मा लगा के हैंडसम लगता रा साउथ वाला हीरो से कम लगता रा हर के दिल हम लेकिन कहो कि चश्मा लगा के सब लगता रा साउथ वाला हीरो से न कम लगता रा तहरे के दिल हम तेरे करे जत तोहरे के दिल हम कि सही तू चादर छैले रा आयु पिया बिहार के हिलैले रा कि सही। लेकिन एक बात बोले भैया आज सच में बहुत सुंदर लग रहा है कसम नजर ना लगे आपको लेकिन सच में बहुत अच्छे लग रहा है कसम से बहुत अच्छे लग रहे हैं कि सही तू चादर छैले रा। और हमारे बड़े भैया और खाली एगो ना होला कि बड़ भैया ठीक बा बड़ भैया ना ये हमारे दिल से बड़ भैया ये हमारे गार्जियन है और हमेशा
काम करी जा चाहे ना करी जा, बट हमेशा दिल के कनेक्शन में हमेशा बातचीत होता रहता है हम लोग का। कामों करे नहीं जा, बहुत सारा गीत संगीत बाटे आप सबके बीच में, लेकिन भैया जो हम लोग का पर्सनली रिलेशन भाई बहन का है वो मतलब अटूट है, वो आजीवन रहेगा। कि सही तू चारों ओर छले रहा, आयु पिया बिहार के हिलैले रहा, कि जब बोल के गोली से अमारत चला, अरे राजा रंगदार तू भारत चला।